वैश्विक महामारी कोरोना हमारा समझ में नहीं आवे जे इहो जौन बात उनकी जे जगह स्थान के अनुसार अपन प्रभाव देखावता। कोरोना जो कोरोना जो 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 कोरोना जो। हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह शिवानी देखनी हाँ बिहार में विधानसभा चुनाव के प्रचार में हमारा बुझाइल जे कोरोना कहीं भुला गइल बा। कोरोना जो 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 कोरोना जो रहला रैली से हटके ते रहला रैली से हटके ते जाके अलगे खो कोरोना जो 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 कोरोना जो। लॉकडाउन क के पूजनी जा मामूली भइल का ओकर लॉकडाउन क के पूजनी जा घर में बंद होके जूझनी जा थरिया थपरी पीट पीट के आ बात तोर सगरी बुझनी जा। रैली से इंटरवल लेके कि रैली से इंटरवल लेके आ वोट के बेरा सबसे कहले अपना पर्ची लो कोरोना जो कोरोना जो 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 कोरोना जो। बर बाजार सब छोड़िए देले। पहले डर रहा लो बाजारियों में डेरा रहा लेकिन अब केहू डेरात नहीं खे कि बर बाजार तो छोड़िए देले। रेस्टोरेंट मॉल में जाके रेस्टोरेंट मॉल से जाके रिश्ता नाता जोड़िए दिले। भीड़ भाड़ में सबकी आगे कि भीड़ भाड़ में सबकी आगे आपन हाथ ते ओढ़िए दिले। 2 गज दूरी बहुत जरूरी कोरोना खातिर सबसे जरूरी बा। हमार सरकारों चिल्लाती है कि 2 गज दूरी बहुत जरूरी ध्यान तो ये पर नहीं दिले। तोरे नाम के डंका बाजल तोरे नाम के डंका बाजल कितने के जरी कोड़िए दिले। सर्दी खोखी के सुबह पर सर्दी खोखी के सुबह पर क्वारंटाइन में गो कोरोना जो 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 कोरोना जो। ईद बीतल बकरीद दशहरा पर्व त्योहार सब बीत गई डरे डरे लोग मनावल है कि ईद बीतल बकरीद दशहरा रहल हवे सब तोरे पहरा लोग डेराइले रहल तक पकाइले रहल। ईद बीतल बकरीद दशहरा रहल हवे सब तोरे पहरा दही हाड़ी गणपति बापा तोरे डर से बीतल लिखाहरा। रेल के पहिया जाम ते कैले रेल के पहिया जाम ते कैले शिक्षो के नाकाम ते कैले बन कल कारखाना रोजी रोटी बन बाबे बदनाम ते कैले। अच्छा ते बतलाव कोरोना अच्छा ते बतलाव कोरोना नेता लोग के रैली भाषण कौने ना परहेज ते कैले। रेल के पहिया जाम ते कैले रेल के पहिया जाम ते कैले शिक्षो के नाकाम ते कैले कल कारखाना रोजी रोटी बंद बाबे बदनाम ते कैले। कलाकार कवियन के ते ना कोनो घरघाट के कैले। अच्छा ते बतलाव कोरोना नेता लोग के रैली भाषण कौने ना परहेज ते कैले। ओ हेलीकॉप्टर के हवा तो के कैले बा कर छो कोरोना जो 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 कोरोना जो। सेल्फी खातिर भइल का चाहे जब स्टेज बनत रहल लोग जुटत रहल वो बड़ा पता नहीं कोरोना कहाँ भाग के चल जात रहल कि सेल्फी खातिर भइल का चाहे। टूट गइल बैरिकेटिंग लाइन सेल्फी खातिर भइल का चाहे टूट गइल बैरिकेटिंग लाइन। हारना जैसन आदमी कूदे हारना जैसन आदमी कूदे भरल सजी कोरोना आइन। छूट गल तोरो उत्मादल छूट गल तोरो उत्मादल ढेर झुमौले झूमर आ वोट बीतल आवाज एबे त निकली तोर कचूमर। हड़कपल बा सौसे दुनिया हड़कपल बा सौसे दुनिया अब ना होई बुखार नमुनिया। लौर लाठी सौर ऐसन लौर लाठी सौर ऐसन
अब ना केहू अगोरी लौर लाठी सौर ऐसन अब ना केहू अगोरी आ नायब सावन चोरी जई हैं आ नायब सावन चोरी जई हैं ना केहू कान मिमोरी तोरा नाम पर देशवे डूबल तोरा नाम पर सगरी डूबल ढेर देखौले सो कोरोना जो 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 कोरोना जो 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 कोरोना